जगदम्बे माता की जय। गुरु रामराव महाराज की जय। देवतुल्य वसंतराव नाईक की जय। हा, आबे लोक हमार कविजन खूप सुंदर विचार आपणे समोर व्यक्त किदे। आज राती तम सांभळे। साधु संत के लागे, प्रथम भक्ती संतन कर संगा, दुजिया भक्ती मम कथा प्रसंगा। करताणी चितोडेर परंपरारे माई खूप मोठे मोठे राजा महाराजा वेताणी गेच। वा वा। आपण ओ माईती काहीतरी हा, लेयची आहे। लेयची आहे। हा, लेसरीक छ। हा, सेवाभायार चरित्र पूरो पाठ करेम फायदो छेनी। काही फायदो? सेवाभायार एक वात मातेम बसार लेणु। ऊ फायदेर छ। ई फायदेर छ। ई ऊ फायदा। फायदेर छ। कुणसी वात? रामायण पूरो पाठ कर लिदे मजा छेनी। हा। पण रामायणेमेर एक वात मातेम ले लिदे, ई फायदेर छ। वा वा। ई महत्वेरो विषय छ। गरजेर छ। छेनी? हा। करताणी केर छ की चितोडेर परंपरारे माई आला उदलेर बी पेले राजा वेनगोच, राजा रतन सिंग। हा। एक गोरमाटीन कतीतरी आज आपण काही करेचा थोडेसे लाज वाटे सरीको विषय, ओ टाइमेन वेन चलोगो। हा, हा। गोरमाटी समाजे सारू काही काही करते ते। वा। आणि आज आपण देखेन मळच आपणेन, हा। जनरल विषय छ। हावनी, हावनी। आपणेन देखेन मळच की आज काही वेरोच। हा, हा। इतिहास भोळा कामेरो, गोरू रे अभिमानेरो। इतिहास भोळा कामेरो, गोरू रे अभिमानेरो। हा, इतिहास भोळा कामेरो, गोरू रे अभिमानेरो। वा, वा, वा। इतिहास भोळा कामेरो, गोरू रे अभिमानेरो। हे। हे। ए भिया। ए भीमसिंह लक्ष्मणसिंह वेते जदी भाई, राजा रतन मोठो वोनुर माई। ए। राजा वेतो तो मानेरो, गोरू रे अभिमानेरो। इतिहास भोळा कामेरो, वा, वा। गोरू रे अभिमानेरो। हो। इतिहास भोळा कामेरो। गोरू रे अभिमानेरो। आपण अभिमान करू शका, असो इतिहास आपणा गोरमाटीरो वेतो। मेलोच। हा। हे भीमसिंह लच्चूसिंह वेते तेदी भाई। आहा। राजा रतन मोठो वोनुर माई। अरे वा। राजा वेतो तो मानेरो। गोरू रे अभिमानेरो। इतिहास भोळा कामेरो। गोरू रे अभिमानेरो। आपण अभिमान करू शका असे आपणे पूर्वज वेताणी चले गे। चले गे। चितोडेर परंपरार माई राजा रतन सिंग नामेरो एक हा, राजा। राजा वेन चलोगो। हा। जेर दी भाई वेते, हा। भीमसिंह आणि लच्चू सिंह। लच्चू सिंह। भीमसिंह आणि लच्चू सिंहेन सिसोदियारो राज्य दे मेले ते। वा, आणि वा। राजा रतन सिंहेन, हा। चितोडेरो राज्य दे मेले ते। वा, वा। हा। अतरा सुंदर एक प्रकारे एक एक दन ओनेर आनंदेर माई जारेच। हा। हा। जनाबाई भानुदास साडे बोथी तांडा येनेर समुती 51 रुपया। हा, इतिहास भोळा कामेरो, गोरू रे अभिमानेरो। इतिहास भोळा कामेरो, गोरू रे अभिमानेरो। हे जनाबाई भानुदास राठोड कुळ। हे 51 रुपया दिनी माया दयाळ। हा, करू गजर नामेरो। गोरू रे अभिमानेरो। वा, वा। इतिहास भोळा कामेरो, गोरू रे अभिमानेरो। ए भानुदास याडो बेटो भजनेर माई। हा। हे रेणु चवरो बोथी तांडे माई। 51 रुपया दिनो भजनेर माई। हा, हातरिया भगवानेरो। गोरू रे अभिमानेरो। वा, वा। इतिहास भोळा कामेरो, गोरू रे अभिमानेरो। हो, हो। हे चालू विषय प्रिया जनाबाई भानुदास आडे बोथी तांडा 51 रुपया, भानुदास बद्दू आडे बोथी तांडा 51 रुपया, तपसू बाळासाहेब आडे बोथी तांडा, येने समुती 51 रुपया बहुमान छ। धन्यवाद, धन्यवाद। करताणी, ए पद्मिना राणीरो देख रे थाट, नाळे जाय सारू पाताळेर वाट। ए पद्मिना राणीरो देख वेलो थाट, नाळे चित्तोडेर राजा रतन सिंहेर एक खासियत र। हा महाराज। वो राणी जरा पद्मिना राणी। हा। अतरी स्वरूपवान र, अतरी सुंदर र की वोन चांदा फिको र गगनेरो, गगनेर चांदा सुद्धा फिको र। अतरी सुंदर र की राजा रतन सिंह वोर व्यवस्था कत कर मेलो तो? हा। कस कर मेलो तो? हा। पद्मिना राणी रो देख भिया थाट, नैण जाय सारू पाताळेर वाट। अरे वा। पद्मिना राणी रात्री व्यवस्था कर मेलो तो की वो राणीर महलेती तो नैण जायरो वोर जे तळाव वेतो, वोते लग पाताळेर वाट कर मेलो तो। हेटेन भोयार। चांदा फिको र गगनेरो, हा। गोरू रे अभिमानेरो। आपण अभिमान करू शका असो इतिहास आपणे समाजेम वेच। एक एक दन सुखेम जावच, एक एक दन हा, हा। सुखेर माई जारोच। एवढी भीमसिंह, लच्चूसिंह और सिसोदियारो ठीक ठाक चालूच। अरे वा। एवढी चित्तोडेर माई राजा रतन सिंहेरो बी मस्त, मस्त चालूच। टकाटक। एकदम आनंदेर माई दन जारेच। पण जत एक प्रकारे सुख छ वत दुःख आवच। छ, जस अंधारो छ वत रात्र। रात्र छ, सारी वात एक जोड छ। ये जोड छ। अभी एक प्रकारे एक एक दन आनंदेम जारेच। पण हे चित्तोडेरो काजी, हे दिल्लीन जारो, दिल्लीर राजान जाताणी केरो। वात कूचू अभिमानेरो। गोरू रे अभिमानेरो। वा वा। इतिहास गुणागारेरो, गोरू रे अभिमानेरो। हा, ये चालू प्रिया श्रीराम धोंडीराम चव्हाण सर, गंगाखेड, हमेन आतलग बलायवाळा हमार चव्हाण सर, येनेर सामुती 101 रुपयारो बहुमान छ। धन्यवाद, धन्यवाद। चितोडेरो काजी दिल्लीन चलो जारो। आहा। दिल्लीर राजान जाताणी केरो। जना एवढी राजा रतन सिंगेरो राज्य वेतो, केवढी? हा। चितोडेर माई। जना दिल्लीर माई केरो वेतो? वो मग अलाउद्दीन खिलजी। अलाउद्दीन खिलजीरो राज्य र जना। हा। जना एवढी? हा। राजा रतन सिंगेर राज्य वेतो जना ओवडी अलाउद्दीन खिलजीरो राज्य। वा, वा। आबू शौर्य भूम राजा, सारी वातेती भरो पुरो। भरो पूर्ण। ये राजा रतन सिंगेती सैन्य बलेर माई कईक पटेती मोटो। ज्यादा। अनुभवेर माई कईक पटेती मोटो। ज्यादा। सारी वातेर माई कईक पटेती मोटो र। मोटो र। हा। सारी वातेती ज्यादा र। हा। अभी चितोडेरो काजी दिल्लीन चलो गो। हा, हा। अब चितोडेरो काजी दिल्लीन जायर बाद वो दिल्लीरे राजार दरबारेम जायर बाद वोन सारी दखाळेम आयो। हा। दिल्लीर दरबार। सब दखाळो, सब। तोपखानो, सैन्य बल, वा, हाती, घोडा, लाव, लष्कर, सारी दखाळेम आय। हा। आणि राजार सात राणी वेती, वो सात राणी सुद्धा। हा? कत फेक दिलो तू? और इम चल गी? काई नाम रो? दादाराव। हा, नाम केदो, नाम केदो। हा, दादाराव बाबूराव राठोड, राहणार दत्तवाडी तांडा, येने सामुती 101 रुपया बहुमान छ, धन्यवाद। बरोबर छ नी? ये बी केदो। ये बी केदो। ईच छ नी? ई तो वाचली दोन चव्हाण सरेर मग। ये मग एक सही एक री। ई वाचली दोन रे म जनाच। अब हेट मेल। हा, बा। अब येन वो दिल्लीर जे राजा वेतो वोर साती राणी दखाळेम आय। सात राणी रे वो। पूर्ण दरबार देख लिदो। हा। अन सारी दरबार देखेर बाद राजा कन जाताणी उबर गो। बेसगो। जना राजा वोन विचारो, क कला हमार दरबारेम तोन काई कमी वाटो? हो। क। हमारे दरबार में क्या कमी है? वो केरो। वता कला काई कमी वेतो क। क। जना ई काजी केन लागो, महाराज, तमार दरबारेम काईच कमी छे। काई कमी? सारी वात भरी पुरी छ। एक नंबर छ। सारी वातेती तम घणे ज्यादा छो। एक नंबर। परिपूर्ण छो। हा। तमार सात राणी छ, खूप सुंदर छ। पण महाराज, तमार सात राणी तो सुंदर छ, पण तरी बी हा। हमार जे चितोडेर पद्मिना राणी छ करा, ये साती राणी वोर पगेर बी बराबरी कर सकेनी, अतरी सुंदर ऊ राणी। वाह। जना ई दिल्लीरो बादशाह कला, अतरी सुंदर राणी जर चितोडेम छ, हा, तो वोर चितोडेम काम छेनी। हा। वोरो काम दिल्लीम छ। दिल्लीम। हा, ऊ दिल्लीम चाय, अतरी जर सुंदर छ तो वोर दिल्लीम एक प्रकारेर आय जना दिल्लीर शोभा बढिय अन वोर बी एक प्रकारेर शोभा बढिय की ऊ आतेर राणी सोबत चितोडेर राणी शोभेनी। पक्को गाठ बांध मेलो। अब येन सोनेर मोहर दान किदो ऊ काजीन। खूब। अब जुजु सोनेर मोहर दान किदो जुजु एक एक सारी वात वोन ऊ के दिनो। के लागो, एक एक वात वोन के लागो। सब। सारी वात केन लागो, जना ऊ खुश वेगो। हा। ऊ खुश। खुश वेगो। ए दिल्लीरो राजा, ए मनेम खुश वेगो। सोनेर मोहर दे लागो। नाचा वचार गुमानेरो। गोरू रे अभिमानेरो। वा, वा। इतिहास गुणागारेरो, गोरू रे अभिमानेरो। अभी हानू एक प्रकारे सोनेर मोहर दान देन लगे। हा। जना ई वोन सारी वात केन लगो। के दिनो सब के दिनो। अब दिल्लीरो ई बादशाह सारी सैन्यन कन बलायो। हा। सारी वोर मंत्री जंत्री वेत्ते। सारीन कन बलाय आणि सारीन केन लगो, म्हणजे केर रजेगा। हा। हा, ये दन आपणेन दिल्लीती निकळेर छ न चितोडे परिया। हा। चढाई करेर छ। हा। आपणेन चितोडे परिया। चढाई करेर। आक्रमण करेर छ। निकळेर ठेरा लिदे, सारी दन ठेरा लिदे, हाती घोडा लाव लष्कर। अब चितोडेर माई कतराक सैनिक छ बा, वो हिशोबती कमी सैनिक लेताणी राजा निकळो। पण तरी भी चितोडेर सैनिकेती कई पटेती। हा, ज्यादा ले। ज्यादा सैनिक लेताणी चलो गो। हे दर को दर किदे मुक्काम। हे आनंद वेरो राजार मानेमा। नस वचार गुमानेरो, गुरुरे अभिमानेरो। इतिहास घोडा गामेरो, वा, वा। गुरुरे अभिमानेरो। हा, अब असो, ये चालू विषय प्रिया, कैलासवासी दशरथ चव्हाण येनूर बेटी उषाताई विष्णू राठोड, राहणार पोहंडूळ तांडा, येनेर सामुती 111 रुपयारो बहुमान छ। धन्यवाद, धन्यवाद सेवा भाया आदि में उनेर कर्तव्येन यश दिय, कमाईम बरकत दिय। अब दर को दर मुक्कामेती जारे छ। हा, हा। अब चितोडेती एक प्रकारे दिल्लीती चितोडेन जायेर छ तो सिसोदिया परेन पेले लागच। जाणो लागच। अब एक दन दर को दर मुक्काम, दर को दर मुक्कामेती चले जारे। अन सिसोदिया क्रॉस करे टाइमेन आंधार रातेर फायदो लिदे। हा। आणि वोतेन वो दळ, मोटो दळभार वोतेन निकळो बा। जारो। एवढी चितोडेवाळेन मालम छेनी की आपणे परिया आक्रमण वेवाळो। आक्रमण वेवाळो। हा। पण सिसोदियार माई वोर थोडीसेक चाळ लागी। हा। भीमसिंहेन आणि, हा, लच्चू सिंहेन। दोई भाई, ए, आज रात भिया दोई। ए भाई उठा दे। ए घोडो भीर चितोडेन जाये लागे। हवा, हवा, चाल। नस वचार गुमानेरो। गुरुरे अभिमानेरो। वा, वा। इतिहास घोडा गामेरो, गुरुरे अभिमानेरो। ए हातेम तलवार मारत ललकार। हातेम तलवार मारत ललकार। दकालो गोरमाटी आपलो जोर। बोला। वा, वा। हा, वात कचाया बमानेरो, गुरुरे अभिमानेरो। इतिहास घोडा गामेरो, गुरुरे अभिमानेरो। हो। दोई भाई तलवार लेले, हातेर माई तलवार छ, घोडे परिया भिडगे आणि ललकार मारते चले जारे। हा, हा। दोई भाई एक प्रकारे वो दिल्लीरो जे कोर छ वो चितोडेन पुचेर पहिले, हा, असो दोई भाई घोड भिड लिदे आणि शॉर्टकट मार्गेती चितोडेन चले गे आणि चितोडेन सारीन जगायन लगे। सारीन जगायन लगे, गोरमाटीन उठो। आज लढेर गरज छ। आज उठो, आज जागेर गरज छ। काकी, दादी, बाप, बेटा, भाई, भाई, सारी वेन लढो, सारी वेन वो एक प्रकारे तयार वे जाओ, कहा तो आज धर्मेर बानी रकाडेर टाइम छ, उठो। सारी गोरमाटी जागो वेगे। वेगे। सारी जतरा भी द्वार छ, जतरा भी गेट छ, सारी गेटे परिया गोरमाटी तयार वेगे। तयार। लढे सरू। अन एवढीती येरो दळभार। एवढीती जारो दळभार। चलो जारो, से तयार वेगे। आज रात आंगा, आज रात पाछ। वा। ए चितोडेर माई देख, ए केरा मचागो। ए लोई मासेरो किचार वे लागो। ए चितोडेर माई रे केरा वेगो, लोई मासेरो किचार वे लागो। बानी रकाडो रा धर्मेरो। गुरुरे अभिमानेरो। इतिहास घोडा गामेरो, गुरुरे अभिमानेरो। हो, हो। हा, जिजाबाई रामेश्वर चव्हाण, कैलासवासी दशरथ येनूर बोडी छ, बरोबर छ? हा, येनेर सामुती 101 रुपया बहुमान छ। धन्यवाद, धन्यवाद। वो चितोडेर माई आज रात आंगा, आज रात पाछ लढाई वेन लगी। हा बा। लोई मासेरो किचड वेन लगो, पगे हेट एक प्रकारे लोई मासेरो किचड छ। लढे। कई शरीर असे छ की जेन हात छे, जेन मुंडी छेनी। असो एक प्रकारे हाहाकार वोते सीक। खूप लढे महाराज। पण गोरमाटी एक प्रकारेरो वोत हारे कोनी। हा, हारे कोनी। जतरी सैनिक वेती कडबा नाही सपासप एक प्रकारे काटेरो किदे। हा। काट नाके सारी गोरमाटी एक प्रकारेरो मारेन लगे। हा। वो अलाउद्दीन खिलजीर जतरा भी एक प्रकारे सैनिक वेते मरगे, एकलो ऊ बचगो। एकलोच रेगो। एकलो ऊ बचगो। हा। जना राजा रतन सिंगेरो भाई भीमसिंह तलवार लिदो आणि वोर सुद्धा मुंडी काटेन गो जना तलवार मेल दिनो आणि हेट मुंडी घालताणी हात जोडला। बेसगो। तरी भीमसिंह कला तार मुंडी काटेच काटूचू, पण राजा रतन सिंग कला ए। हा, हा। आपणे गोरमाटीर, आपणे रजपूतेर एक प्रथा छ, शरण आयवन मरण छेनी। छेनी। हत्यार फेक दिनो, मारेर छेनी। कैद करलं। मारो कोनी वोन। वोन कैद कर लिदे, हा। लेगे आणि वोन विचारपूस किदे की बा वेगो काई, तू छी कुण? ई कला म दिल्लीरो बादशाह छू अलाउद्दीन खिलजी। जना ये सांभळन चकित वेगे की आवडा मोटो तारो नाम छ, हा। अन तू असो काई डरपोक काम किदो? हा बा। शोभेनी, तारा न हमार दुश्मनी काई, का चढाई किदो तू? हा। हा, ई केन लगो महाराज, हा। माती गलती वेगी, हा, हा। मन माफ करो। हा। पण म चुकीर भावनाती आवगो तो, मारो जे मातो वेतो एक प्रकारे चुकीर वाटेन मन लेगो, म आतलग आवगो, पण तरी बी, हा। म जे आशाती आयतो। मारे इच्छा छ। पद्मिना राणी, हा। खूप सुंदर छ बा, म वोन ले सारू आयतो, पण जमो कोनी, तार ताकद घण ज्यादा छ कला मार पेक्षा। हा, हा। पण तरी बी ऊ मारी याडी सरीक बाई दिसावच कसे की मन देख लेतो, बाकी काई छ। एक वणा दकाळ केला मन। राजा रतन सिंग कला, ठीक छ। पण दकाळेर बी पद्धत र। पद्धत र मारा। हा। हा। दकाळिया कुकरन। हा, हा। ऊ राणी उप महालेरे माई रिय। हा। ओ महाले मायरो प्रतिबिंब ओ आरसाम पडिय। हा, हा। आरसा मायरो प्रतिबिंब पाणीम पडिय। ओ पाणी। पाणीर माई तोन देखणो लागे। चालच केला। ई कला काई हरकत छे, दकाळ। चलेंगे, चलेंगे। दकाळ। हं? मुसलमान केरो चलेगा, लेकिन एक बार देखूंगा। हा। एक बार तो देखने दो। हा, अभी देख लिदो। देख लिदो तो अतरी सुंदर र ऊ। ए, वा। ऊ होत काई कोनी को, पण वोर पेटे माईर जे गाठ वेती दिल्लीन ये राणीन ले जाई, ऊ गाठ आजी पक्को वेगी। पक्को वेगी। आजी पक्को वेगी। अभी राजा रतन सिंग अतरा दिलखुश मनक्या र, अतरा दरियादिल मनक्या र। हा। ये बादशाह छ बा दिल्लीरो, येन काई कैद करा, तो भीमसिंहन केन लगो जो, येन आपणे सीमेस लग ले जो आणि येन वाट लगाना जो, येन छोडिया। छोडिया येन छोडिया। आंग आंग भीमसिंह। लार लार ऊच। हा? हा। आंग आंग भीमसिंह छ न लार लार। लार लार ईच। अलाउद्दीन खिलजी। चले जा रे। हा। ए, आंग आंग भीमसिंह लार लार राजा। हा। ए, समजदारी री दे कैद्यानो सजा। चल। हा। हा। हमार कैलासवासी दशरथ चव्हाण येनेर मामा बाबू नाईक, सेवा नाईक राठोड, राहणार दत्तवाडी तांडा, येनेर सामुती 201 रुपयारो बहुमान छ। धन्यवाद, धन्यवाद। सेवा भाया आदमी आवणार कर्तव्य यश दिय, कमाई बरकत दिय। हा। ए, आंग आंग भीमसिंह लार लार राजा। हा। ए, मनक्यापणेरी दे काई दिनो सजा। ए भिया, चाल। हा, कुण बानी राख धर्मेरो, बोलू रे अभिमानेरो। इतिहास मोडा कामेरो, बोलू रे अभिमानेरो। हो, हो। ई काई किदो, आंग आंग भीमसिंह छ, लार लार ई राजा छ। हावा। कैक दूर आंग जायर बाद भीमसिंहर पुटे पर तलवारेर वार किदो, भीमसिंहन बेहोश करनाको आणि भीमसिंहन कैद करताणी ऊ लेगो मारा दिल्ली। दिल्लीन झल्ले। ई राजा एक कपटी। दिल्लीन लेगो। हा। दिल्लीन ले जायर बाद एवढी राजा रतन सिंग वाट देखरो तो की मारो भाई वोन वाट बतायन गो छ न आबे लगा आयो का कोनी? आयो कोनी। केनी कानो कान खबर छेनी। खबर छे। पण ई काही दनेर बाद वोते ती पत्र लखन दे मेलो। चिठ्ठी दे मेलो। की तारो भाई भीमसिंह जर तोन चातो विय, हा। तो पद्मिना राणीन लाताणी दिल्लीन छोड आणि तारे भाईन तू लेजो। सोबत लेजो। अब राजा रतन सिंगेन कवडा मोटो पेच। खूप मोटो पेच। अब ई कला जर भाईन न छडावचू, हा, तो एवढी तो लोक किय की भा राणी सारू भाईन मरानाको पण भाईन छडाय कोनी। छडाय कोनी। अन जर राणीन ले जान तू भाईन छडान लावचू तो पण इज्जतेर काई? काई मे। गोरमाटी इज्जतेन घण महत्व देते। अन चक्रे मा आगो राजा। राजा कला अब करू काई, आखिर मा आसूच। हा। जना ऊ पद्मिना राणी देख लिदी, राजा राज कला गो चेहरा बरोबर छेनी। वोन विचारेन लगी कला वेगो काई? कला काई कोनी। पण तू नाराज का छी? हा। काई वेगो जे क। क, क। जना राजा रतन सिंग वोन केन लगो देख। हा। हा। सांभळो नी। सांभळो, सांभळो। हनु हनु छ कला भीमसिंहन कैद कर मेलो छ, ई पत्र आयच। हनु हनु केरोच की बा पद्मिना राणीन छोडन तार भाई। हा, हा। लेजो, अब म करू काई? काई कर? जना पद्मिना राणी मोटो कळजो किदी आणि राजान केन लगी, वोन हा करताणी लख द कला चिठ्ठी। तू हातो भर, बादेम देखा और लवचू करताणी चिठ्ठी लख द। हा। राजा रतन सिंगेन रीस आवगी। तू वेंडी चिकला, हम मर जाया, पण धर्मेन दाग लागे दानी, इज्जतेन दाग लागे दानी, तो ई बात वेऊ शकेनी, वेऊ शकेनी, पण लक तो सही। लक नी। लकन तो द। हा। एक वणा ऊ बेमानी करनाको, एक वणा तू छोटस बेमानी कर। कर। लक। ई बी लकन देनाको। हा। चिठ्ठी की बात, मार भाईन व्यवस्थित रकाडो, म राणीन लवचू आणि मार भाईन छडान लियावचू। वा रे वा। एवढी ही खुश वेरो राजा, हाँ, कि पद्मिना रानी आएगी और हमारे दिल्ली की शोभा बढ़ाएंगी। बढ़ जाएगी। खुश खुश, एकदम मनेर माई खुश वेरो। गंगन मंगन। आनंद मनारो, आनंद मनारो। वोर मनेर माई एक प्रकारे गदगद कररोच। हाव। एवढी राजा काई किदो, राजा रतन सिंग, 700 डोली सजाय, 700। 700 डोली। आधी आंग, आधी लारन, मध्ये माई पद्मिना राणी डोली। हा। आणि एवढी ही खुश वेरोच। खुश। एवढी गल गल वेरो मुसलमान। हा, दिल्लीरो राजा कपट भरताणी, लावू केरो करे पद्मिना राणी, पण कमी छेनी, कमी छेनी, राजपूत मर्दानी। अरे घरो अलग छ रे, ओ भिया लोई पाणिया। ओ धर्मेरे सारू लड़गे, लड़गे ओ मरे तारी। हे दिल्लीरो राजा कपट भरताणी, लावू केरो करे पद्मिना राणी। पण कमी छेनी, कमी छेनी, राजपूत मर्दानी। अरे घरो अलग छ रे, गुरु भिया लोई पाणिया। चल, ओ धर्मेरे सारू लड़गे, लड़गे ओ मरे तारी। हो, हो। 700 डोली सजाय, आधी आंग, आधी लारन, मध्ये पद्मिना राणी डोली लेताणी दिल्लीर वाट पकड लिदो राजा। हा, हा। हा, आणि एवढी दिल्लीरो राजा कपट भरताणी, लावू केरोच रे पद्मिना राणी। वा, वा। पण कमी छेनी, कमी छेनी, राजपूत मर्दानी। घणो अलग छ रे। गोरूरो भिया लोई पाणी। वो तो धर्मेरे सारू लड़गे। लड़गे वो मरे ताणी। धर्मे सारू मरे ताणी लड़ेर तयारी रकाडेवाळ गोरमाटी। वेत्ते। वेत्ते। ये सजा लिदे डोली, चले जारेच, ओवडी दिल्लीर सीमेर माई चले गे। हा। आणि एवढी ती राजा निरोप दे मेले की हम राणीन लेताणी आवगे। आवगे। तू आजो। आजा। ला मार भाईन ला आणि छोड। हा। ऊ राजा थोडसेक बी विचार न करता सैनिक गिनिक न काहीच कोनी। काहीच कोनी, आनंदेर भरेर माई डिगरी आयो। डिगरी आयो। सैनिक लायो पण मोजके लायो। हा। जायर छन, राणीन लायर छन, येन देर छन। बस। आब 700 डोली सजा मेलो। राजा काई किदो, भीमसेन छोड दिनो जो। जो। खुश वेरो। खुश। आब भीमसेन आतरी रीस आ मेली ती की वोन मालम र पद्मिना राणी आरीच, वोर बदले मन छोडरेच। हा। जना ऊ तलवार काढो आणि बरोबर सेती आज जे डोली सजाई विच मध्ये माईर, वो डोली कन जाताणी पद्मिना राणी समजताणी वो डोलीर आजूबाजू हिंडरोच न बरकारोच, वागे नाही। हा। की तू फक्त बार निकळ। तार मुंडीच काटूचू। तार मुंडी काटूचू। चितोडेर इज्जत दिल्लीस लग लायर तोन अधिकार कुण दिनो? म यात कैद वेतो मर जातो। हा। पण तोन हात लगायर अधिकार कुण दिनो? हिंडरोच आजूबाजू की कना राणी बाहेर निकळ आणि कनावर कना वोन मारू। कना मारू। हा। हिंडरोच चारी वडीन। पण नियाळन देखो तो वो डोलीर माई वोन थोडसे चाळ लागी। हा। वोर माई राणी छेनी। हा, मनक्यार आवाज। नियाळन देखो तो वोर माई वो पद्मिना राणीरो भाई गोरासिंग। गोरासिंग राठोड तलवार लेताणी बेटो, चळचळ कररी तलवार आणि ऊ वोर माई बेटो। 700 डोली। वतराज कोनी तो 700 ही डोलीर माई जवान एक प्रकारे सैनिक बसारताणी राजा ला मेलो। वंदे लढेवाळा जरा। राणी चितोडेम। हा। आणि 700 ही डोलीर माई सैनिक लेताणी आ मेलो। अब आवडी मोठ गद्दारी ई राजा पसंत करेनी। कसेन करिया? ओतेशीक लढाई हुई। हा। ओतई लढाई हुई, गोरमाटी लढो। ओतई जिको। ओतई वोन हरा नाकोन होटो चलो गो। ओत जिकन होटो आयो। होटो चलो गो। हा। होटो चल जायर बाद एवढी चितोडेम आवगे, ई दिल्लीम चलो गो, मस्त राज्य वोनेरो दरबार। हा। ठीक ठाक चालू छ। मस्त चालू वेगो। पण काही दनेर बाद पुन्हा भूल पडे। कम दन जाय दिनो, चितोडे वाळेर मनेम बी काही छे जना इस विचार किदो। हा। तयारी किदो। आणि तयारी आस किदो आबेर वणा की लारेर वणा आपण गेते वो रजपूतेर एक एक सैनिक आपणे 1000 सैनिके भारी पडोच नी। हा। तो आप कला एके सैनिके सारू 5000 सैनिक ले जाओ। एवढी जर 5000 सैनिक वे तो एवढी ती 50,000 सैनिक ले जाओ। असे तयारी ती ऊ राजा निकळो। तयारी किदो न, वो तयारी एक करेन एक प्रकारे वन जतरा दन लागे वतरा थामे, आणि पच एक प्रकारे चढाई करेर प्रयत्न किदो। आदरात आंग, आदरात पाच वो चितोडे परिया चढाई किदो। चढाई किदो। एवढी भीमसिंहेन बी भनक कोनी लागे दिनो, लच्चू सिंहेन बी भनक कोनी लागे दिनो चितोडेरे माई। आणि एवढी चढाई कर दिने, कोई गडेप चढेन लगे। निंदेम काटे, निंदेम। हा? गोरमाटी। दुश्मन आयेच लढेन, लढेन। दुश्मन आयेच लढेन, लढेन। हे दुश्मन आयेच लढेन, लढेन। दुश्मन आयेच लढेन, लढेन। हो, हो। आदरात आंग, आदरात पाच दुश्मन आयेच लढेन, लढेन घेर लिदे गडेन। गडेन। निंदेर माई सुते ते गोरमाटी काटेन लगे। एवढी राजा रतन सिंग उठो आणि शेर पहिले जतरी बी दरबारे माईरी बाई वेत्ती, वो बाई पोरीन जमा किदो आणि एके वेगळे महलेर माई कुंड दिनो आणि वो माई वो राणीन सुद्धा कुंड दिनो। हाव। आणि वो राणीन केन लगो, देख, हम लढिया। लढिया वताई लढिया। शेवटेर श्वासे ताणी लढिया। हा। पण कदाचित लढतू लढतू जर मर गे, हा, तो तमार सामू आय। आयज वाळच। तमार डिलेन हात लागेर पहिले ये अग्निकुंडेम कुदताणी मर जावचो, पण डिलेन हात मत लागे दिजो। हा। डिलेन हात मत लागे दिजो। अतरा ध्यान रकाडेस। वा, वा, वा। राणी बी कला हरकत छे, अबू राजार राणी। हा। एवढी भीमसिंह लच्चू सिंह निरोप दे मेले। दोई भाई एक प्रकारे आखिर माई आसूर धारच चले आरेच। हा। दुश्मन आयेच लढेन, लढेन। दुश्मन आयेच लढेन, लढेन। हो, हो। लढेन लगे, भीमसिंहन मार नाके, लच्चू सिंहन मार नाके, राजा रतन सिंहन मार नाके, सारी गोरमाटी होते शीक। हा। मरगे। मरगे, मरगे। एवढी सारी गोरमाटी मर जायर बाद ई राजा केन लगो, चालो कला वो महाले समजावा, हा। राणीन सोबत लेन दिल्लीन जावा। हा, हा। अब एवढी बरकाते बरकाते राणीर महले समू आयन लगे जना शेर पहिले राणी वो अग्निकुंडेर माई कुदी, हा। जतरी बाई वेत्ती वतरी बंदी वो अग्निकुंडेर माई कुदगी आणि जीव दे नाकी। एक बाई बी जीवती कोनी री। ई राजा वो महलेर माई जान देखो तो एक बाई बी जीवती छेनी, से अग्निकुंडेम मरगी। जना ई हात जोडो आणि केन लगो की आज ताकतेर लढाई, हा, आपण जिंके। म जिको छू कला, पण धर्मेर लढाई राजा रतन सिंग जिकोच। आणि वो भगवानेन दुआ करोच की अल्ला, हा। आंगेर बना जर मन जन्म दीस तो राजा रतन सिंगेरो एक नौकर बनाताणी मेलेस। वा। एक नौकर बनान मेलेस, पण आसो कपटी राजा मन बनायसच मत। हा, हा। अतरा गोरमाटीर एक प्रकारे धर्मे सारू लढगे। हा, बानी बाज एक प्रकारे तयारी वेत्ती। हा। धर्मे सारू मरगे, कटगे, पण धर्मेन दाग कोनी लागे दिने। वा, ई गोरमाटीर वळख छ, ई चित्तोडेर परंपरा माईर आला उदलेर बी पेलेर थोडसे। हा, हा। ई एक छोटोसो पॉइंट छ। करतानी अतरा बोलतो मार सेवानात विराम दूचू, बोलता बोलता काही चूक वेगे माफ करो, अस प्रार्थना करूचू। भरोसण म ओवे। हो। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय।